संगियो, दिवाली ना आने वाला है। पहली बात तो आप सब ला दिवाली की हार्दिक शुभकामनाएं। हमन हर बार दिवाली में सामान लेथन बाहिर ले जा करके, एती ओती ले जाके, मॉल ले जा करके, बड़े बड़े दुकान ले जा करके, चाइनीज लाइट लेथन, बहुत सारा बाहर बाहर के यूरोपियन कंट्री मन के सामान ला लेथन, ताकि घर ला सुंदर बनाए जा सके। लेकिन ये करत करत ना शायद हमन अपन परंपरा ला भूल जाथन। परंपरा तो एक हथे कि हमन ला हर बार हर दिवाली में अपन अपन घर के सामने में दिया जलाना है, काबर कि यही हमर परंपरा हवे। हमर जो पुरखा मन हवे, यही सब काम करत आत रहिन हे। लेकिन आजकल के जमाना में जो लाइट ओला रिप्लेस करत जात हे, वो शायद हमन ला सोचे विचारे की जरूरत हवे। ये सब कड़ी में हमन सीजी भास्कर की टीम हमन आ गे हवन। कुम्हार मन जो मन पूरा दिया मन के काम करथे, मिट्टी ले काम करथे, ओमन के घर में, ओमन के निवास में, ओमन मिट्टी ले कितना प्यार ले, कितना सुंदर ले वो दिया ला आकार देथे। जो माता होथे, जेकर दिया होथे सात आठ ठी, वो ए मेरा पूरा चारों कति मा, ओला कैसे बनाथे अपन हाथ ले, ओमन कना जानबो कौन प्रकार ले जो चाइनीज लाइट मन हावे, ये जो यूरोपीय सामान मन हावे बहुत सारा, वो सब हमर परंपरा ला रिप्लेस करत जात हे, ओहू के बात करबो। तो चला मोर संग आगू चल देवा आप मन। अब हमन आप ला चले चल दिखाबो कि कौन प्रकार ले यहाँ काम होथे, आप पीछे देखत रहिए। चलो, अभी हमर संग में एक दादा मौजूद है। दादा, नमस्कार। नमस्कार। का नाम दादा आप मन के? लखन लाल चक्रधारी। दादा, आप मन कितना, मतलब, कितना साल हो गया आप मन ला? 70 साल हो गए हैं। 70 साल। अब आप मन कितना साल ले काम करत हवा? अब का है, वो 15-20 साल ले काम करत हन। अच्छा, आप मन अपन बचपन के 15-20 साल ले अभी तक काम करत हवा, मतलब लगभग 60-70 साल आप मन ला काम करत होत हे। बिल्कुल। मतलब दादा, पहली के जमाना में दिया जो रहिस हे, वो हमर घर मन के आभूषण रहिस हे, कह सकत हन। हाँ। है ना? हाँ। मतलब जितना भी परंपरा में हमर हिंदू धर्म में दिया मन ला सामने रख करके वही हमर पूजा पाठ रहिस हे। ये पूजा पाठ है, दिवाली की ही सीजन है, ये लक्ष्मी बनात हे, ग्वालिन बनात हे। हाँ, हाँ। ये चलन है, करसा बनात हे, हाँ, ये हाँ। कलौरी, धूपदानी सब बनथे एमन। लेकिन आजकल जो लाइट्स वगैरह आत हे, लाइट, अब आजकल फैसिलिटी के जमाना हो गया ना भैया। हाँ। पहले तो नहीं रहिस हे। हाँ। पहले तो आदमी भूखन मरे, अब तो भूख नहीं मरे। पहले भूखन मरे, अब भूख नहीं मरे, अब काय करबे, हैं? सरकार देवत हे खाए बर, ते सब चलत हे। फिर भी अब यह समर माटी के, हम एक के पीछे मतलब पूरा परिवार पलथे में। और साल भर के तिहार है। हाँ, साल भर के तिहार है। एक महीना के पहले चालू करथन एला। माटी लाथन, पैरा भूसा लाथन, लकड़ी छेना लाथन। अब बता, एक झन कमात हे, अब ओकर पीछे टार सकेल, लेग लान, सबके रोजी निकालना है हमें। चाहे 2 पैसा कमा, 4 पैसा कमा, कतको कमा। अच्छा, आप मन कना वो जो लोगन मन हावे ना, जेमन मॉल में जाके मोल भाव नहीं करे, बड़े बड़े दुकान में जाके मोल भाव नहीं करे, ओमन मोल नहीं भाव करे। लेकिन आप मन कना आके मोल भाव करथे ओमन। हमन ला माटी समझथे ना, हमर कुम्हार के चीज ला माटी समझथे, लेकिन माटी ल मांगे बर ही आथे। माटी ल मांगे भी रहथे। काबर कि यही जरूरत है हमर हिंदू धर्म तो हमन कथन ना कि माटी तो जाओ हबे, ले लाओ। लेकिन हमला मांगबे तो नहीं देवन, तब नाराज करथे, माटी ल घलो नहीं दे कहिके। अब बताओ, काली आ रहिस हे माटी दे कहिके, मैं कहे नहीं है माटी। ऐसे तो पैसा ले ले, मैं पैसा वैसा नहीं ले, तब बोल दे एक दिन माटी बोला। हाँ, अब ये शुरू से हमर परंपरा आवत हे। अच्छा, आप मन कितना रुपया दिया देथस एक दिया ला? अभी जो 800-900 मतलब हजार देवत हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। और चिल्हर में तो कभी 10 भी देथे। हाँ। एक आध जन 10 के एक दर्जन दे देथे। है ना भाई? काबर है कि हमर हाथ के चीज है, एकर सेती। हाँ। अउ लोगन मन आथे मोल भाव करे बर आप मन कना? आथे, आथे, आथे। का कथे आप मन ला? कम मांगथे। ऐसे? हाँ। अब 1000 बचाबो ना, तो वो 800 मांगे, 500 मांगे, ऐसे थे। पर आप मन का कथव? काय करथन अब, देथन, हैं? 2 पैसा कम करके ग्राहक आथे, हाँ। तो ओला अउ कम करके देथन, ताकि ग्राहक हमर का बने रहे। ऐसे। हाँ। अब कोचे आथे, तो 2 पैसा वो लेबो, काबर नहीं लेबो? वो कोचे ते अभी आथे, तो बाद में तो नहीं आवत। है ना भाई? अब ग्राहक हमर मतलब 24 घंटा लगे है, रोजीना, एकर से। नुकसान भी होत होही कभू कभू तो वो तो आप मन। ये अभी पकवान है ना, पूरा नुकसान हो गया। ये देखो। ये पूरा नुकसान हो गया है। ये सब मन नुकसान हो गए, कैसे? हाँ। एक आय, क्रैक आ जाथे। हाँ। क्रैक आथे तहन नहीं लेवय ना। हाँ। अरे माँ, बादर पानी के नाम लेके वो ज्यादा ये हो जाथे। हाँ। मतलब कितना सारा समस्या देखे ला पड़थे। हाँ। बादल पानी के। हाँ। अब धूप नहीं मिलिस त सेकाही नहीं बढ़िया ले, पकही नहीं है। वही पाय के निकालत हन ना, घाम में सुखाही कहिके। अभी तो सुखाबे नहीं करे, देख मौसम देख, फेर आथे बादर पानी है। देखे जी कर दे। अब दिन भर लान लेग, लान लेग। मतलब आप मन का कहना चाहिए हमर दर्शक मन ला बोलिया कि हमर जो परंपरागत हमर पुरखा मन बोल के गे हैं कि भैया दिया जो होथे, वो हमर त्योहार के रौनक होथे। रौनक होथे। है ना? दिवाली में ही हरे। दिवाली में ही हरे। हाँ, दिवाली की और वो लोगन मन ला भी बोलव कि भैया अगर आप मन ना मॉल में जाके मोल भाव नहीं करव, उतना बड़ा बड़ा दुकान में 500 की चीज ला अपन 2500 में खरीदथव, तो ये आदमी के मेहनत हरवे। हाँ। ये आदमी के ना साल भर के तिहार है, जैसे आप मन के तिहार है ना, तो एकर तिहार रोजी रोटी है। रोजी रोटी। तो आप मन ना यहाँ के मोल भाव झन करव, यहाँ आथव, त एमन ला ना, एमन के प्रोत्साहन बर, हमर परंपरा ला जिंदा रखे बर दू पैसा एक्स्ट्रा दे दिया ना, तो आप मन दू पैसा, दू पैसा नहीं होही, लेकिन एमन के घर चलथे ओमा। समझथे ते आदमी देथे, और नहीं समझे ना तो बिल्कुल भाव करथे। भाव करथे। हाँ, बिल्कुल। समझथे ते आदमी देथे। अब ये दिवाली। साल भर के त्योहार है ऐसे ही। हाँ। अभी देखो, ये दीदी मन ग्वालिन बनात हे। हमर लक्ष्मी माता के जो पूजा रहवे, ये ग्वालिन के बिना अधूरा रहथे। दीदी, अच्छा, आप बात करिया। अच्छा, भैया बनात हे, भैया कना बात कर लेथन। अरे, कोनो बात नहीं, मैं पूछ लहा अपन कना। का नाम भैया अपन के? नीलकंठ चक्रधारी। नील भैया, आप मन बनात हव इतना मेहनत ले, है ना, पहले एला हाथ ले आकार देथव, फिर आप मन एला पेंट करथव माता के पूजा, माता के मूर्ति ला, ओकर बाद भी मोल भाव करथे आदमी, तो कैसे लागथे? मोल भाव करथे तो अब का है, माता के जो मूर्ति रहिथे ना, ओकर हिसाब से ओकर रेट कमी हो जाथे। हाँ, यहू बात है, मतलब भगवान की मूर्ति का ना मोल भाव का करना। मोल भाव, हाँ। का है, वो सब मेहनत के हिसाब से, माता के जो सिंगार होय, ओकर हिसाब से कम रेट हो जाथे ओकर। यही कहना चाहत हूँ। मतलब एक मूर्ति ला बनाए में आप मन ला मेहनत तो लागथे, दिखत है मोला। इतना सारा मूर्ति बनात हव, कलर करत हव, आप मन खर्चा भी है, है ना? आप मन के रोजी रोटी भी, परिवार भी है। आप मन ये सब चीज ला ध्यान में रख करके आप मन के तिहार एक ठी, हमरो तिहार एक ठी, लेकिन वो तिहार हमर बर तिहार है, आप मन ला रोजी रोटी हो, आप मन के आय के साधन है, ओकर बावजूद ऐसना सब कुछ होथे, तो का कहना चाहिए हमर दर्शक मन ला इधर के तिहार में? इधर के त्योहार में बोलना चाहिए कि भैया अपन परंपरा ला मानव, दिया खरीदो, वो सब रिप्लेस मत करो, और हमर संग ऐसना व्यवहार झन करो। बोले पड़ही, वो दादा बोलही। कोई बात नहीं, मैं समझाता हूँ, लेकिन ये जो भैया मन हवे ना, एहू मन मेहनत है, आप मन ला बता दो। अभी मैं आप मन ला भैया दिखात हवं जो हाथ ले दिया बनात हे पूरा। ये भैया ला देख लेवो। का नाम भैया? यशवंत चक्रधारी। भैया, आप मन कितना उम्र हो गए? 50 साल। 50 साल हो गए, तो मैं मान लेता हूँ 50 साल ले आप मन बनात हव। बनात हव, 50 साल ले नहीं। हाँ, हाँ। मतलब 40 साल ले बनात ए पार आ जाओ, इधर। 40 साल ले बनात हव। 40 साल ले बनात हव, जब 10 साल की उम्र तब ले। हाँ। 10 साल की उम्र ले बनात हव, तो का फर्क है पहली के तिहार में, अभी के तिहार में, समझ में आथे आप मन ला? पहली के तिहार में मतलब ले दे करके दिया चले। हाँ। अब हल्का फुल्का, अब सिटी में बढ़ गए है, आबादी बढ़ गए है, हाँ। तो थोड़ा से ज्यादा मतलब चलन है। हाँ, हाँ, हाँ। और सबसे बड़ी चीज आजकल फैसिलिटी के जमाना आ गए है। और तो ओकर कारण हमरो मन के जो रोजी रोटी है, वो छिनात है मतलब। तो ए दारी तिहार में का कही हमर दर्शक मन ला? दर्शक मन ला अपन त्योहार ला मानो, अपन परंपरा ला मानो, हाँ। है ना? दिया ला लेवव और एमन संग मोल भाव झन करो। अपन परंपरा ला भूलना नहीं चाहिए, है ना? और जो अपन रहे रीति रिवाज के जो है, मिट्टी के दिया उमा, वही जलाना चाहिए। ठीक, मतलब एमा देखो, एमा माटी ला के, एमा माटी ला करके एला पहली बनाओ, हाथ ले आकार करो। अभी हमू मन बनाए के प्रयास करबो, देखबो, बताबो कितना मेहनत लागथे एमा, इतना वो काम नहीं है, ठीक है। और चलो अंदर आप मन ला बताता हूँ कि एमन के पूरा घर परिवार जो हरे ना, ये पूरा एक त्योहार मा रोजी रोटी के मन के साधन रथे। और वो एक तिहार मा हमन, आप मन और बाकी लोगन मन अगर एमन कना मोल भाव करत हवो, त का के तिहार है? आ जाओ। आप मन देख सकत हो कि माटी ला ऐसे रखे जाथे, माटी ला गीला करके, माटी ला सुखा करके, माटी ला तपा करके एमन अपन काम ला करथे। आप मन थोड़कन लइका मन ला भी देखो, लइका मन भी अपन पापा मम्मी के साथ में, भैया दीदी के संग में मेहनत करत हे, अभी ले दिया बनाए ल सीखत हवे। जब आप मन ए दारी के तिहार म दिया ले जिया ना, त एक बार लइका मन के शकल ला भी याद करिया। ठीक है, ए लइका मन के शकल ला याद करिया और सोचिया लइका मन के बारे म कि एमन के पढ़ाई, एमन के लिखाई, ये सब स्रोत म, ये सब साधन म निर्भर है। मैं फिर से आप मन ला कहना चाहत हूँ कि जब आप मन मॉल जात हो, बड़े-बड़े दुकान जात हो, बड़े-बड़े फैंसी लाइट्स के दुकान जात हो, शॉप जात हो ना, तो आप मन उहाँ मोल भाव नहीं कर सको। शायद ऐसा हो सकत है कि आप मन एक की चीज 10 में ले लिया, ताकि आप मन के लाइफस्टाइल जो डिग्निटी है ना, वो बने रहे। लेकिन यहाँ आकर के जोन मन मोल भाव करथे ना, ओमन ला मैं इतना कहना चाहूँ कि ए दारी के तिहार अपन परंपरा के अनुसार मनाइहा, है ना भैया? हाँ। का कहना चाहिए बताओ, मैं बताता हूँ। हाँ। ये यहाँ मूर्ति बनथे, ये लक्ष्मी भगवान जी। मैं बताता हूँ, ये बताइए कि पहली के तिहार में, अभी के तिहार में फर्क ये है कि पहली जब दिया हुआ चले, आजकल जो फैंसी लाइट्स है। आज के जमाना में कोई दिया नहीं चले, वहाँ मूर्ति बनथे लक्ष्मी भगवान मन। एक आध ठी दिया हमू मन बनाए के प्रयास करबो। भैया मन ला तो महारत हासिल है, भैया मन के जब ले उम्र है, कितना उम्र के भैया आप मन के? 50 साल के हो आप मन? हाँ। तब ले दिया बनात हो का दो? तब ले दिया बनात। भैया मन 50 साल के हवे, तब ले दिया बनाथे, लेकिन अभी हमन प्रयास करबो भैया कना दिया बनाए ला सीखे बर। त मैं आप मन ला वही कहना चाहत हूँ कि अगर आप मन ला वीडियो ला देखत हव, त वीडियो में कमेंट करिया, वीडियो ला शेयर करिया अपन घर परिवार मन संग, अपन स्टेटस भी लगाइया, और सीजी भास्कर ला सब्सक्राइब करना झन भूलिया, ताकि ना एमन के कुछ सहायता हो सके। काबर कि एहू मन हमर समाज के वो पार्ट है, जेमन ना हमर परंपरा ला, हमर पुरखा मन के याद ला जिंदा रखे के काम करथे। धन्यवाद। आप मन देखत सीजी भास्कर, मोर नाम है कान्हा राजपूत, रायपुर।